प्रथम बंद श्री गुरु चरणा, द्वितीय बंद सब साध। तृतीय बंद परब्रह्म को, वाणी विमल अगाध। भगत भगति भगवंत गति, मोपे लखी न जाय। दीन दयाल दया करो, दीजो मरम बताय। श्री गणपति को प्रथम मना, प्रभु चरणन मैं शीश नवाऊं। मातु शारदा सहमति पाऊं, हरि भगतन को सुजस सुनाऊं। आज्ञा श्री गुरु गोविंद की पाऊं, नरसी कथा यथामति गाऊं। म्हारो प्यारो नंदलाल किशोरी राधे। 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 किशोरी राधे, किशोरी राधे। किशोरी राधे, किशोरी राधे। म्हारो प्यारो नंदलाल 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 किशोरी राधे। किशोरी राधे, किशोरी राधे। किशोरी राधे, किशोरी राधे। म्हारो प्यारो नंदलाल किशोरी राधे। म्हारो प्यारो नंदलाल किशोरी राधे। किशोरी राधे। किशोरी राधे। किशोरी राधे। किशोरी राधे। बोलिए गणेश जी महाराज की जय। कृष्ण कन्हैया लाल की जय। गोपी चंद बल भगवान की जय। नरसी भगत की जय। गुरुदेव भगवान की जय। गुरु महाराज के चरणों में बार बार प्रणाम करां। त्रिलोक वंदनीय गौ माता का चरणों में बार बार प्रणाम करां। आप सब लोग पधारोड़ा भगवान रा भक्त, आपका चरणों में बार बार प्रणाम करां। राम जी का प्यारा लाडला भगत हनुमान जी महाराज के चरणा के मायने बार बार प्रणाम करां। और भक्तमाल कथा के मायने नरसी जी की कथा, नानी बाई का मायरा की कथा में ठाकुर जी जजमान के रूप में विराजमान है। हम सभी लोग अपनी अहम को, अपनी ममता को, बुराइयों को निकाल करके उनके चरणों में अर्पित कर दें। अहम की निवृत्ति हो जाती है सत्संग गान में जाने से। सत्संग, सतनामो होता सत्य का और संग यानी सत्य का संगत करना, सत्य का संगत करना, ये होता है सत्संग। तो नानी बाई का मायरा के मायने मानो, नानी बाई ने यो मालूम चाल गयो कि ठाकुर जी जरूर मेरो काम पूर्ण करसी, क्योंकि सरवर के किनारे पर आत्महत्या करवा गई बाई, और पीछे से भगवान आकर के उनको बचा लिया, राधा रूपण के साथ में दर्शन दिया और सागे सागे सांवरो बीरो बण करके दे दिया। अब तो सूर्य अस्त होने को समय हो गो और सूर्य अस्त होने के पहले पहले हरनंदी के तेलबान चढ़ानो है। और तेलबान चढ़ाओ तो फिर मामो चाहिए चौकी से उतारने के लिए। और नानी बाई ऊपर चली गई छात के ऊपर। नारायण बोल्यो, देख माँ, देख माँ, देख, आ भोजाई छात पर चली गई है, पड़ेगी क्या? अर बा देखे दूर से भगवान आ रहे हैं के महाराज। म्हाने चूनड़ी उढ़ा द्या, आजा बीरा सांवरा, अब नहीं आओ तो कब आओगो? सासू बोले, नीचे आ जा, छाजो टूट जाओगो, मेरो की बिगड़ेगो, हैं? आजा बीरा सांवरा, आजा बीरा सांवरा, आजा रे बीरा सांवरा, आजा बीरा सांवरा। म्हाने चूंदड़ी उढ़ा जा, म्हारो मायरो भरा जा, आजा बीरा सांवरा, आजा बीरा सांवरा। नानी बाई का पति परशुराम जी और नरसिंह जी का डेरा में बाकी सेवा कर रहे हैं। कोई ने मालूम नहीं है, किसी को मालूम नहीं है महाराज। और साजन बिन मारो सुनो सासरो, साजन बिन मारो सुनो सासरो, माँ बिन सुनो पीर रे, माँ बिन सुनो पीर रे। बीर बिना मारी सुनी भोजाई, बीर बिना मारी सुनी भोजाई, ज्यों गागर बिना नीर रे, ज्यों गागर बिना नीर रे। अब तू ही धीर बंधा जा, अब तू ही धीर बंधा जा, मारी बिगड़ी बात बना जा, मारी बिगड़ी बात बना जा। आजा बीरा सांवरा, आजा बीरा सांवरा। म्हाने चुनड़ी उढ़ा जा, मारो मायरो भरा जा, आजा बीरा सांवरा, आजा बीरा सांवरा। पाट ऊभी लाड कुंवर मारी, पाट ऊभी लाड कुंवर मारी, मेहंदी मांड्या हाथ रे, मेहंदी मांड्या हाथ रे। डूब रयो है सूरज पल पल, डूब रयो है सूरज पल पल, झाला देवे रात रे, झाला देवे रात रे। बहनड़ को नेग चुका जा, बहनड़ को नेग चुका जा, राधा रुक्मण संग आजा, राधा रुक्मण संग आजा। आजा बीरा सांवरा, आजा बीरा सांवरा। हे म्हाने चुनड़ी उढ़ा जा, मारो मायरो भरा जा, आजा बीरा सांवरा, आजा बीरा सांवरा, आजा रे बीरा सांवरा। ऊपर से खड़ी खड़ी नानी बाई दूर से एक महाराज रथ आवतो देख्यो और नानी बाई के बात जद सासू जी ने बताई तो सासू जी बोली, नीचे पड़ जा, तेरो कुछ कोनी बिगड़ेगो? हाँ, म्हारो छाजो टूट जावेगो, ब्याह में बिघन हो जावेगो। हे राम, गांव में बहुत ब्याव है, तेरे ब्याव थोड़ी है, अपने ब्याव थोड़ी है, नीचे आ जा। थारे कोई भी आवे तो तू विचार कर, म्हारो बीरो आ रह्यो है, इको बीरो आवेगो। एक काम कर, सामने गाछ खड़ो है, इको काट दे के जा करके। हे भगवान, ऐसा बोल म्हारे। हाथ पड़ करके लिया, नारायण, आ पड़ जावेगी, बावली हो गई है। जा, सासू बोली, महाराज, नीचे लिया, कोई भी आवे तो मेरो बीरो है, मेरो बीरो है, खबरदार, नीचे आ जा। लेकिन नानी बाई बोली, सासू जी धीरज धरो, आयो सांवल साय, नरसी बरसी मायरो, तुझे स्यूं नैन दिखाय। नानी बाई ने पूरो विश्वास हो जावे, जरूर आओगो मेरो बीरो। इतने में तो बाहर में महाराज भगवान जी सेठ बनेड़ा है, सेठ की गांठ ले राखी है कपड़ा की। अरे बोले, भाया थारा घर का मांयने ब्यावलो है, कपड़ो ले ल्यो मेरे से। बारणे खड़ा खड़ा महाराज भगवान सेठ जी बण्या है महाराज, और माथा के ऊपर पोटली राखी कपड़ा की महाराज, पगड़ी बांध राखी है और कपड़ा की पोटली राखी है। नारायणो बोले, माँ, एक आदमी खड़ो है बारणे। ओ, इने बुला लेवां कि छोरे को हाथ पकड़ नीचे पटक देसी। लेकिन महाराज भगवान बारणे खड़ा खड़ा आवाज लगावे, अरे हेलो म्हारे सेठ जी, हे दरवाजो खोलो जी। हेलो म्हारे सेठ जी, थे दरवाजो खोलो जी। हेलो म्हारे सेठ जी, थे दरवाजो खोलो जी। हेलो म्हारे सेठ जी, थे दरवाजो खोलो जी। ओ थारा घर में ब्यावलो, थे कापड़ा खरीदो जी। थारा घर में ब्यावलो, थे कापड़ा खरीदो जी। ओ हेलो म्हारे सेठ जी, थे दरवाजो खोलो जी। हेलो म्हारे सेठ जी, थे दरवाजो खोलो जी। हेलो म्हारे सेठ जी। ओ दौड़ियो नारायणो देवर, आगल दीनी खोल जी। दौड़ियो नारायणो देवर, आगल दीनी खोल जी। कहो जी सेठां जी थारा कापड़ां रा मोल जी। कहो जी सेठां जी थारा कापड़ां रा मोल जी। हेलो म्हारे सेठ जी, थे दरवाजो खोलो जी। हेलो म्हारे सेठ जी। हाँ, हेलो म्हारे सेठ जी। नारायण देवर जाकर के महाराज और दरवाजो खोल दियो। बोल्यो, महाराज, थे बताओ तो सुण्यो, और थारा कपड़ा को मोल के है? म्हारे है, एक काम और कर दो, म्हारे हरनंदी को ब्याव है, बीको मामो तो कोई है नहीं, और बीके माँ बावली होगी, आसी, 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 एक नेक थे कर दो के? बोले, हाँ, मैं कर द्यां महाराज। और भगवान मामा को नेक कर दी। बोलो भक्त और भगवान की जय। मामा को नेक कर दियो महाराज भगवान। हरनंदी ने पाटे उतार दीनी है। अब सेठ जी के सामने नारायण आकर के बताओ, महाराज, थारा कपड़ा को मोल के है? हैं? अरे 1.25 हाथ का कपड़ां रा रुपया 1000 जी, 1.25 हाथ का कपड़ां रा रुपया 1000 जी। साबुते थाना को कोई अंत न पार जी। साहू त्योहारां को कोई अंत न पार जी। ओ भगत बछरू प्रभु सारे सब काज जी। भगत बछल प्रभु सारे सब काज जी। ओ नानी भाईड़ा मायरा रे ठाकुर जी ने लाज सीताराम जी ने लाज। बोलो नारायण हरि। नीचे उतार दिया महाराज गोदी लेकर के लांबाई ने। टीको काढ़ दियो, नेग सारो कर दियो, हाथ में देख देण को दस्तूर कर दियो। अब बोले, म्हारा कपड़ा के मांयने वाली मोल की बात आई है, 1.25 हाथ का कपड़ा को, महाराज कपड़ा को रुपया 1000 लागे, 1.25 हाथ को। और साबुत थान को कोई अंत न पार है महाराज। नारायण बोले, महाराज, अत्तो महंगो कपड़ो तो म्हे कोनी ले पावां। तो म्हारा गांव में एक सेठ आयोड़ो है। अच्छा, नाम केवल नरसी। अरे नरसी को नाम सुण्यो, भगवान तो कान खड़ा कर लिया। नरसी, हाँ, कठे सी के नरसी? बोले, गांव के बारणे है, डेरो देव है। ये बात, चलो महाराज। नरसी को नाम सुन करके सेठ जी तो बहुत राजी हो जावे। बोला, म्हाने तो थे बताओ, नरसी जी को डेरो कठे है महाराज? म्हाने बठे पूगवा दो। म्हारो पूर्वलो म्हारा संस्कार बांके सागे व्यवहार है। महाराज, ये बात भगवान किसी से है और बोले तो नरसी जी को नाम सुणां तो बोले, म्हाने वो बहुत चोखो लागे। और महाराज एक दो आदमी सागे कर दिया हवेली से, और बोलता बतलाता जा रहा है, बातां करता जा रहा है। और भगवान की बातां ने सुन करके वे आंधा 16 सूरा स्यामी, ओ नरसी जी, ओ नरसी जी, बोलो, बोलो। जाणो किसनो खाती आ रहे है भाई। हाँ। आयोड़ा है बोले, आयोड़ा है बोले, नहीं, आपणी गाड़ी ठीक करी ही, थारा पग दाब्या हर, म्हाने तो बोली भैया किसी लागे। लागे। हाँ, सांकड़ा सा आएगा दिखे महाराज। जको आदमी मार्ग के मांयने आपां ने मिल्यो हो, गाड़ी सुधारी ही, म्हाने तो बियां को आदमी लागे महाराज। नरसी जी जाणगा और बाहर आकर के दूर खड़ा भगवान ने बोले, जाओ उठो, उठो भाग्या, अन माल परायो भावे, जाओ वापिस। मने कोनी चाहिए, तेरी गांठ कोनी चाहिए, ले जाओ तो ले जा, जा। वाह भाई वाह, संत क्या कर रहे हो थे, हैं? अरे थाने माल परायो भावे रे, भावे रे, पीसा लागे रोकड़ी तू मोड़ आयो रे। थाने माल परायो भावे रे, भावे रे, पीसा लागे रोकड़ी तू मोड़ आयो रे। हाँ, मोड़ो आयो रे सांवरा, मोड़ो आयो रे। ओ, मोड़ो आयो रे सांवरा, मोड़ो आयो रे। थाने माल परायो भावे रे, भावे रे, पीसा लागे रोकड़ा तू मोड़ो आयो रे। थाने माल परायो भावे रे, भावे रे, पीसा लागे रोकड़ा तू मोड़ो आयो रे। हाँ, कर्मा ल्याई दूध खीचड़ो, भीगो भीगो आयो। ओ, कर्मा ल्याई दूध खीचड़ो, भीगो भीगो आयो। हाँ, मार पलाती जीमण लाग्यो। ओ, मार पलाती जीमण लाग्यो, सारो ही गट खायो। थाने माल परायो, अरे रे रे, थाने माल परायो भावे रे, भावे रे, पीसा लागे रोकड़ा तू मोड़ो आयो रे। थाने माल परायो भावे रे, भावे रे, पीसा लागे रोकड़ा तू मोड़ो आयो रे। हाँ, मोड़ो आयो रे सांवरा, मोड़ो आयो रे। ओ, मोड़ो आयो रे सांवरा, मोड़ो आयो रे। थाने माल परायो भावे रे, आवे रे, पिसड़ा के रोकड़ा तू मोड़ो आयो रे। हाँ, चोर चोर नित माखन खायो, ऊपर बणो तू मूढ़। ओ चोर चोर नित माखन खायो, बणो तू मूढ़। ए नरसी के घर शंख तूड़ा, तू की सिर में फोड़े। ओ नरसी के घर शंख तूड़ा, तू के सिर में फोड़े। थाने बाल परायो भावे रे, भावे रे, पीसाला के रोकड़ा तू मोड़ो आयो रे। थाने बाल परायो भावे रे, भावे रे, पीसाला के रोकड़ा तू मोड़ो आयो रे। नरसीला के अन्न का टोटा, खीर चूरमो कोन्या। ओ नरसीला के अन्न का टोटा, खीर चूरमो कोन्या। ये मतलब की मन वार सांवरा, तने ओळमो कोन्या। मतलब की मन वार सांवरा, तने ओळमो कोन्या। थाने बाल परायो भावे रे, भावे रे, पीसाला के रोकड़ा तू मोड़ आयो रे। थाने बाल परायो भावे रे, भावे रे, पीसाला के रोकड़ा तू मोड़ आयो रे। हाँ, तेरे भरोसे सांवरिया मैं रात बैठ्यो जाग्यो। तेरे भरोसे सांवरिया मैं रात बैठ्यो जाग्यो। तू जा सूत्यो रंग महल में, तेरे चौके लाग्यो। ओ तू जा सूत्यो रंग महल में, तेरे चौके लाग्यो। थाने बाल परायो भावे रे, भावे रे, पीसाला के रोकड़ा तू मोड़ आयो रे। थाने बाल परायो भावे रे, भावे रे, पीसाला के रोकड़ा तू मोड़ आयो रे। थाने बाल परायो भावे रे, भावे रे, पीसाला के रोकड़ा तू मोड़ो आयो रे। तू मोड़ो आयो रे, तू मोड़ो आयो रे। जा, वापिस जा, मने नहीं चाहिए रुमाल, जा। नरसी जी के सामने भगवान आपको शीश झुका दी है भाई। देखो भक्तां की बात देखो, भगत के सामने ठाकुर जी शीश झुका दी। भगवान बोल्या, नरसी जी, के म्हारा अन्नदातार हो? वाह। हे नरसी जी, थे अब जल्दी करो और बाई के मायरो भरणो आपां ने। मने थे माफ कर दो, लेकिन मने आबा में देरी हो। फिर भी आप चाहो तो वापस चले जाऊं मैं, थे बोलो तो जाऊं के? नरसी जी विचार करे रे, आईड़ी गांठ उठी जासी, गांठ लगे कपड़ा की, उठी चली जासी। लेकिन नहीं भाई, नहीं, ठीक है, भाग्या भाग्या आया नरसी जी। आकर के महाराज भगवान के चरणां के मांयने और दंडोत करी है और आगे आकर के नाचबा लागा। बड़ा बड़ा तूमड़ा लाकर के भगवान के सामने बांकी सम्मान करे, सत्कार करे। लेकिन हे भगवान, थारी म्हे कांई मनवार करां, म्हे कठे बैठा हां म्हारे, हे भगवान, म्हारो मन हो थारी मनवार भी करता म्हे। थार से छानो नहीं है भगवान। कांई म्हे निवारी करां जी, सांवरिया थारी म्हे कांई म्हे निवारी करां जी, सांवरिया थारी म्हे कांई म्हे निवारी करां। सांवरिया थारी म्हे कांई म्हे निवारी करां। धन भार नाई, धन भार नाई, बैठा छां पराए घरां। धन भार नाई, धन पार नाहीं, बैठा छां पराए थकां। बासण बासण कपड़ो भी नाहीं, बासण बासण कपड़ो भी नाहीं, जाए अडाण घरां जी। सांवरिया थारूं मैं थारी मनवारे करां जी। सांवरिया थारूं मैं थारी मनवारे करां जी। गिरधारी थारी मैं थारी मनवारे करां। मांग्यो मिले तो उधारो ही ल्यावां, भोजन आन करावां। ओ मांग्यो मिले तो उधारो ही ल्यावां, भोजन आन करावां। थारी तो गडूली में कपड़ो दीखे। थारी तो गडूली में कपड़ो ही दीखे। देवो तो मायरो भरारे, सांवरिया थारी मैं थारी मनवारे करां जी। सांवरिया थारी मैं थारी मनवारे करां। ओ कांई मनवारी करां जी। सांवरिया थारी मैं कांई मनवारे करां रे। सांवरिया थारी मैं कांई मनवारे करां रे। सांवरिया थारी मैं कांई मनवारे करां। धन विहीन कछु पास नहीं, मैं प्रभु दीन मलीन, कछु न बाना कर सके, ऐसे विधाता कीन। हे भगवान, मैं थारी कांई मनवार करां भगवान, पराए घरां पड़्या महाराज, म्हाने गांव के मांयने और कुछ मिले भी तो कोनी महाराज, उधारो भी कोनी मिले। थारी की बंदगी करां, लेकिन नरसिंह जी के सामने ठाकुर जी के आंख्यां मांयने आंसू आ जावे, भगत ने देख करके कि भगत तो म्हारो मुकुट मणि है, मैं भगतन को दास, भगत मेरो मुकुट मणि है। और नानी बाई ने मालूम चाल्यो है, ठाकुर जी भीतर में गया, वा टूटी फूटी टपरी कंचन महल बण गई। वो टूटी फूटी टपरी थी नरसिंह जी की, भगवान को पदार्पण होता ही कंचन का महल बण गया। नौकर चाकर दास दासियां गुमास्ता। हे भगवान, बोलो भक्त और भगवान की जय। नानी बाई डेरा में आवे और राधा रुक्मण ने सागे ले आई। राधा रुक्मण बड़ी है मान ल्यो, बांके सामने आई नानी बाई और नानी बाई ने हरख हरख करके कंठ लगावे और नानी बाई भोजायां से बातां मिले। हे भक्तो, नानी बाई भगवान के तिलक निकाल्यो, टीको निकाल्यो, आप अंदाज लगाओ कितनो आनंद आयो होगो नानी बाई ने। भोजायां के तिलक कर्यो, बाई का नैण भर आया, प्रेम से आंसूड़ा ढळक आया बाई के महाराज। और बाई भोजायां ने और भगवान ने कलेवो करायो, मीठो मीठो कलेवो करायो महाराज। नरसिंह जी का तिलक लगायो और बाद में बाई बोली, ओ बीरा बेगा बेगा थे तो आईजो, बीरा बेगा बेगा थे तो आईजो, बीरा बेगा बेगा थे तो आईजो, बीरा मत ना, हे मत ना, हे मत ना देर लगाईजो जी। देर लगाईजो जी, बीरा बेगा बेगा थे तो आईजो। ओ बीरा बेगा बेगा थे तो आईजो। ओ बीरा बेगा बेगा थे तो आईजो। हे मत ना देर लगाईजो जी, बीरा। बीरा भींगा भींगा खेत आईजो। थे मत ना देर लगाईजो, बीरा भींगा भींगा खेत आईजो। बीरा भात मोकला लाईजो। बीरा भात मोकला लाईजो। ए म्हारा सासरिया में मान बढ़ाईजो। जय हो। बीरा भींगा भींगा खेत आईजो। ओ म्हारा सासरिया में मान बढ़ाईजो, बीरा भींगा भींगा खेत आईजो। ओ बीरा भींगा भींगा खेत आजो। ओ बीरा भींगा भींगा खेत आजो। म्हारी मान भगतां में, भगतां में मान बढ़ाईजो जी, बीरा भींगा भींगा खेत आईजो। ओ भगतां में मान बढ़ाईजो जी, बीरा भींगा भींगा खेत आईजो। बीरा बांध पागड़ी आईजो। ओ बीरा बांध पागड़ी आईजो। बीरा बांध पागड़ी आईजो। ओ बीरा बांध पागड़ी आईजो। ए मने लाल चुनड़ी उढ़ाईजो जी, बीरा भींगा भींगा खेत आजो। ओ मने लाल चुनड़ी उढ़ाईजो जी, बीरा भींगा भींगा खेत आईजो। ए म्हारो बाबुल भोळो डालो। ओ म्हारो बाबुल भोळो डालो। म्हारो बाबुल भोळो डालो। म्हारो बाबुल भोळो डालो। ए भोला भगतां री लाज बचाईजो। जय हो। बीरा भींगा भींगा खेत आईजो। ओ भोला भगतां री लाज बचाईजो जी, बीरा भींगा भींगा खेत आईजो। बीरा भींगा भींगा खेत आईजो। ओ बीरा भींगा भींगा खेत आईजो। बोलो भगवान की जय। म्हारा बाबूजी भोला ढाला है। जब बेटी बारात विदाई होकर के जावे ना, तो सबसे चिंता बेटी ने पिता की रहे। सबने एक ही बात बोले जाती, माँ, म्हारा पिताजी को ख्याल राखजे। भाई ने भी आ ई बोले, भाया, पिताजी की सेवा करिए। हैं? आप कठे बेटी को ब्याव कर दो, करोड़पति घर का घर में बेटी को ब्याव कर दो, बेटी बाबुल ने कोनी भूले, पिता ने कोनी भूले। भगवान बोल्या, नानी बाई, म्हे तो नरसी जी का आसरे पेट भरां। रे राम। हे नानी बाई, नरसी जी म्हारा बहुत पुराना सेठ है और म्हे तो नरसी जी का गुमास्ता हां। हे भाई, नरसी जी के 360 मुनीम है, वांके मांयने सबसे पहलो नंबर म्हारो है। नरसी जी म्हाने बेचे तो बिक जावां, हैं? बाबा जी म्हारा सिर धणी। ये सुन करके भाई बहुत राजी हुए भाई, प्रेम का आंसूड़ा ढलकाया बाई के। बाई ने हरख हरख करके भगवान विदाई दी, हवेली में जाओ बाई। और घूम घूम करके बाई देखे, जल्दी आ जाओ। हाँ, जल्दी आवांगा महाराज। बाई की बात घर में जाकर के बोली बाई, तो बाई की मजाक करवा लागा। हैं? बीरो भात भरण ने आवेगो, बीरो भात भरण ने आवेगो, बीरो भात भरण ने आवेगो, बीरो भात भरण ने आवेगो। म्हारा सगला कारज सारेगो, बीरो भात भरण ने आवेगो। ओ म्हारा सगला कारज सारेगो, बीरो भात भरण ने आवेगो। नानी बाई जाकर के महलां के मांयने नाचवा लागी। सासू बोली, पागल हो गई? कोई कविराज ने बुलाओ, वैद ने बुलाओ, बावली हो गई। ओ म्हारी सासू जी भोली भाली। ओ म्हारी सासू जी भोली भाली। म्हारी नणदल है नखराली। ओ म्हारी नणदल है नखराली। म्हारी सासू जी भोली भाली। ओ म्हारी सासू जी भोली भाली। म्हारी नणदल है नखराली। ओ म्हारी नणदल है नखराली। ए म्हारा सासरिया में बात निभावेगो, बीरो भात भरण ने आवेगो। म्हारा सासरिया में बात निभावेगो, बीरो भात भरण ने आवेगो। बीरो भात भरण ने आवेगो। ओ बीरो भात भरण ने आवेगो। बीरो भात भरण ने आवेगो। नानी बाई की सासू बोली, ईको हाथ पकड़ करके भीतर में ले जाओ, काम ने बिगाड़ेगी या, पागल हो गई है, बावली हो गई है, अपना काम करो, बारात आबाळी है। हाँ महाराज। और बारात तो सूरत से आ गई है महाराज। तैयारियां हो रही है, देवताओं, भगवान सेठ बने हुए हैं और गोल मोल पगड़ी बांध राखी है महाराज, अंगरखी पहन रखी है। मुनि जी गुमास्ता साथ में भगवान के, कलम कान में टांग राखी है भगवान, और संग में कुबेर जी है, भगवान रोकड़ ले राखी है। पूरो नगर संशय में पड़गो महाराज, चारूं मेर आकर के घेर लियो। भगवान की सांवली सूरत देख करके सबने सुहावनी लागे है। और नरसी का डेरा ने चारों ओर से घेर लिया। कोई बोले रो नगर सेठ लागे भाई, म्हाने तो बहुत सेठ हो। कोई बोला महाराज राजा रानी है। गांव का नर नारी भगवान से मिल्या। राधा रानी तो सब नारियां के और पगां लाग रही है महाराज, जो भी आवे पगां लाग रही, झुक झुक के पगां लाग रही है। आकाश से पुष्पां की बरसात हो रही है। नगरवासी दौड़ दौड़ करके भगवान के आगे पाछे घूमवा लागा महाराज। भगवान खुद आपको और महाराज अपने माथे पर गांठ रख ली है, और महाराज गांठ रख ली है। चालबा लागा महाराज। नरसी जी एक लंबो बांसड़ो पकड़ राख्यो है और 16 स्यामी पकड़ करके चाल रहा है। हे महात्माओं, आखड़ करके पड़गा। 16 स्यामी आखड़गा और पड़गा, और पड़ता ही माथो टिक्यो और टिकता ही आंख आगी। बोलो भक्त और भगवान की जय, संत भगवान की जय। नीचे गिरया और गिरता ही महाराज बाको माथो जमीन पर टिक्यो और टिकता ही बाके आंख आगी। और सब भगवान ने देख करके, ओ भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरो प्यारो नाम है। भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरो प्यारो नाम है। भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरो प्यारो नाम है। भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरो प्यारो नाम है। गोपाला तेरो प्यारो नाम है, नंदलाला तेरो प्यारो नाम है। गोपाला तेरो प्यारो नाम है, नंदलाला तेरो प्यारो नाम है। भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरो प्यारो नाम है। भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरो प्यारो नाम है। बोलो संत भगवान की जय। सारा संतां ने दिखवा लागो महाराज। संत बोलवा लागा, नरसी जी, आप म्हारे ऊपर कितनी बड़ी कृपा कर दी। म्हाने आंख भी दिवा दिया, नेत्र भी दिवा दिया और भगवान का दर्शन भी करवा दिया। सारा संत महाराज जो है हाथ जोड़ लिया, हे महाराज, श्री रंग जी की हवेली के सामने भगवान पहुंच जावे, जाजम पर भगवान बैठ जावे और भगवान खुद जो है सबको आदर देवे। बाद में नानी बाई ने अपनी पास में बुलावे, बांका सिर पर हाथ रखे और भगवान बोले, बताओ म्हारी बहना, किण विध और पहरावणी करां और किण विध महाराज और मायरो भरां। म्हारी लाडली बहन बताओ, तुम बताओ वैसे ही हम करेंगे महाराज। नानी बाई बोली, रे बीरा, आप चतुर सुजान हो, थे भगवान सब कुछ जाणो हो, हैं? थाने के बतावां, मैं भोली बहन हां थारी। रीत के अनुसार मायरो भर दो और श्रद्धा के अनुसार पहरावणी कर दो भगवान। भगवान बोले, बहना, आज तेरे द्वार पर सांवरो बीरो आयो है। और भाई रे घूम करके देखी तो भगवान की जगह सांवरो बीरो। बोलो भक्त और भगवान की जय। चमत्कार हो जावे और बाई ने सांवरो बीरो दिख रहा है, नरसी जी ने सांवरो सेठ दिख रहे। अरे वाह भाई सांवरा। अचानक सामने सांवरो बीरो देख्यो। और बाई तो महाराज आ भगवान बीरा ने हाथां में बाथां में ले लिया। हे बीरा, सासू ने, सुसरा ने, जेठ जी ने, जिठाणी जी ने, नणद बाई ने साल देवो, दुसाला देवो, हैं, बेस देवो, बागा देवो, नकदी देवो, कपड़ा देवो महाराज, बाकी नारायण देव ने कुछ मत दीजो, बड़ो खोलड़ो है महाराज। लेकिन भगवान बोले, नहीं भैणा, आ बात नहीं हुवे। सुख सारण हरि मुलक सुख है, दियो शीश पर हाथ। बाई देवर टालियां हलकी लागे बात। बाई देवर ने कोन टाळां। बाई राजी हो गई महाराज, नेग चार करणो चालू कर दियो महाराज। मोहन बीरो आयो सहेलियो म्हारो। आज म्हारो मोहन बीरो आयो है, हमारो सांवरो बीरो आयो है, बहुत राजी हो जावे। मोहन बीरो आयो रे सखी म्हारो मोहन बीरो आयो रे सखी म्हारो सांवर बीरो आयो, सखी म्हारो सांवर बीरो आयो। नानी बाई ले कलश सजोयो, मोतियन थाल सजायो। नानी बाई ले कलश सजायो, मोतियन थाल सजायो। ओ धन धन है म्हारी बहू फूलवंती। धन धन है म्हारी बहू फूलवंती। नरसी बाबू आयो रे सहेलियो म्हारो सांवर बीरो आयो, सखिए म्हारो सांवर बीरो आयो। सब सखियन मिल मंगल गायो, सोवन सूरज उगायो। सब सखियन मिल मंगल गायो, सोवन सूरज उगायो। बाई कहे म्हारे भले ही पधार्या, बाई कहे म्हारे भले ही पधार्या। धोळ धरती चढ़ आयो रे सखिए म्हारो सांवर बीरो आयो, सखिए म्हारो सांवर बीरो आयो, सखिए म्हारो सांवर बीरो आयो। नानी बाई और कलश सजायो, मोतियन थाल पधार्यो। धन धन है म्हारी बहू कुलवंती। देखो, सासू, नणद, जिठाणी, जेठ जी, ससुर जी, चाहे नानी बाई की महिमा गाबा लागा। नानी बाई बहुत राजी हुई, इतनी राजी हुई महाराज, फूलां न समावे। नेग चार करबो भूल गई। अरे नेग करे, बीरा के ठीक को निकाले। जकी सास नणद ताना मारती, जिठाणी आदि सभी को साथ दे रही है। वो सब नानी बाई की प्रशंसा करवा लाग गया महाराज, और खुशामद करवा लाग गई महाराज। हैं? अरे बीरो जी आया भरण थे तो मायरो। बीरो जी आया भरण थे तो मायरो। बीरो जी आया भरण थे तो मायरो। बीरो जी आया भरण थे। मायरो। विरोधी आया भरण नंद पायरो। विरोधी आया भरण नंद पायरो। मायरो, मायरो। सुणकर म्हारा मन की, सुणकर म्हारा मन की करो मैं पुकार। विरोधी, विरोधी आया भरण ने मायरो। विरोधी आया भरण ने मायरो। विरोधी 56 करोड़ बुलाया मायरो। विरोधी 56 करोड़ बुलाया मायरो। मायरो, मायरो। ल्याया, ल्याया रे, ल्याया, ल्याया संग में माया अपार। विरोधी ल्याया भरण ने मायरो। ल्याया, ल्याया संग में माया अपरंपार। विरोधी आया भरण ने मायरो। विरोधी बाई ने ऊढासी प्यारे चूनड़े। विरोधी बाई ने ऊढासी प्यारे चूनड़े, चूनड़े, चूनड़े। नाई बाई देखे, नानी बाई देखे, नानी बाई देखे नजर पसार। विरोधी, विरोधी आया भरण ने मायरो। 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 मायरो, मायरो। ल्याया, ल्याया रे, ल्याया, ल्याया संग अमर अपरंपार। विरोधी आया भरण ने मायरो। विरोधी आया भरण ने मायरो। बोलो भक्त और भगवान की जय। बोले महाराज, आप कठां से आया हो? आपको नाम कांई है? भगवान आपको परिचय देवे। नानी बाई खातरदारी करे भगवान की, पूरा परिवार खड़ा हो जावे, परिवार भी महाराज जो है भगवान की खातरदारी करे। आपको गांव कौन सो है? आप अठे किण के आया हो? आप कठे का सरदार हो? हैं? आप कठा का रावजी हो? ठाकुर जी बोला, मैं मथुरा का सरदार हाँ, द्वारिका का राजवी हाँ, सांवल सा म्हारो नाम है, और श्री रंग जी का म्हे आया पावणा, नरसी जी के लारे लारे चालां महाराज, हैं? अर बांके लारे लारे चाल उमाड़ खावां। हे भगवान, नरसी जी का प्रताप से सही काम म्हारो करां महाराज। घरां के सामने जाजम बिछा दी, भगवान खुद बिछा रिया जाजम, आप बिछा रिया महाराज। नानी बाई I है और शरबत पिलावे है, भगवान ने शरबत पिलावे है। और बाई जो है, नारायण दूर खड़्यो, ताना मारियो पहली। और नारायण दीठ आज भोजाई ने, खड़ी चौक में शरबत पावे कुंवर कनाई ने। नारायण दीठ आज भोजाई ने, खड़ी चौक में शरबत पावे कुंवर कनाई ने। नारायण दीठ आज भोजाई ने, खड़ी चौक में शरबत पावे कुंवर कनाई ने। नारायण दीठ आज भोजाई ने, खड़ी चौक में शरबत पावे कुंवर कनाई ने। हे कंवर कनाई ने रे म्हांका जाया भाई ने। ओ कंवर कनाई ने रे म्हांका जाया भाई ने। नारायण, नारायण, नारायण दीठ आज भोजाई ने, खड़ी चौक में शरबत पावे कंवर कनाई ने। नारायण दीठ आज भोजाई ने, खड़ी चौक में शरबत पावे कंवर कनाई ने। हे दीन बंधु दुख हरने देवे निज भगतां सिरमौर। ओ दीन बंधु दुख हरने देवे निज भगतां सिरमौर। थारे आंगण मायरो बरसे देखल नंद किशोर। थारे आंगण मायरो बरसे देखल नंद किशोर। संग में बरसानो की राई ने, संग में बरसानो की राई ने, खड़ी चौक में शरबत पावे कंवर कनाई ने। संग में बरसानो की राई ने, खड़ी चौक में शरबत पावे कंवर कनाई ने। नारायण दीठ आज भोजाई ने, खड़ी चौक में शरबत पावे कंवर कनाई ने। ये खरी कमाई ने। माता जाया भाई ने, गौड़ जणाई मेरे माता जाया भाई ने। राणा, राणा, हाँ। राणा दीख आज भोजाई ने, बड़ी चौक में शरबत पावे कुंवर खिलाई ने। राणा दीख आज भोजाई ने, बड़ी चौक में शरबत पावे कुंवर खिलाई ने। थारे आंगण मायरो बरसे, भर ले झाला ओट। थारे आंगण मायरो बरसे, भर ले झाला ओट। कमी रहे तो और मांग ले बिना अकल का ठूंठ। कमी रहे तो और मांग ले बिना अकल का ठूंठ। तू कह दे म्हारा भाई ने, बड़ी चौक में शरबत पावे कुंवर कनाई ने रे, तू तो कह दे म्हारा भाई ने, बड़ी चौक में शरबत पावे कुंवर कनाई ने। राणा दीख आज भोजाई ने, बड़ी चौक में शरबत पावे कुंवर कनाई ने। राणा दीख आज भोजाई ने, बड़ी चौक में शरबत पावे कुंवर कनाई ने। बड़ी चौक में शरबत पावे कुंवर कनाई ने। बड़ी चौक में शरबत पावे कुंवर कनाई ने। और बाद में भगवान सबकी मेजबानी कर रिया है। भगवान सबकी मेजबानी कर रिया महाराज। प्रत्येक घर का संख्या अनुसार मांड्यो ना महाराज, बगल का दादा रुक्मण नानी बाई की सास और दोराणी जिठाणी के पगां लाग रही है और नानी बाई हरख हरख के बधावा गा रहे महाराज। और इधर में मंगल बधावा गाया गया है। बाद में भगवान वो चिट्ठी निकाल करके जो कोकिला बामण के सागे आई थी, ये करके महाराज जूनागढ़ में गयो था ना ब्राह्मण देवता नरसी जी, वो चिट्ठी को लेकर के भगवान के सामने रख देवे। लिखा हुआ था उसी के अनुसार भगवान निकाल निकाल करके देवा लागा भगवान। अरे 25.25 मण ले ल्यो सुपारी, 25.25 मण रोई दी। 25.25 मण ले ल्यो सुपारी, 25.25 मण रोई दी। 25.25 मण मेहंदी ले ल्यो, 25.25 मण मोली दी। 25.25 मण मेहंदी ले ल्यो, 25.25 मण मोली दी। गिरी छुआरा पिस्ता नोजा, काजू किशमिश चोखा दी। गिरी छुआरा पिस्ता नोजा, काजू किशमिश चोखा दी। 25.25 मण ले ल्यो कलेवो, और मेवा की बोरी दी। 25.25 मण ले ल्यो सुपारी, और मेवा की बोरी दी। 1000 हाथ मोदी का ले ल्यो, 1000 हाथ में मेहंदी का ले ल्यो, 1000 कान में मोती का ले ल्यो, घाल दुसाला कापड़ा। 1000 कान में मोती का ले ल्यो, घाल दुसाला कापड़ा। 80,000 को घोड़ा ले ल्यो, करोड़ रुपया रोकड़ा। 80,000 को घोड़ा ले ल्यो, करोड़ रुपया रोकड़ा। कागज में दो लिखी सिलोती, झपट ले गई डोकरी। कागज में दो लिखी सिलोती, टप कर ले गई डोकरी। लूण अवारी मांगण आई, पांड्या जी की छोकरी। लूण अवारी मांगण आई, पांड्या जी की छोकरी। 25.25 मण ले ल्यो सुपारी, 25.25 मण रोड़ी दी, 25.25 मण ले ल्यो सुपारी। देखिए, सारी चिट्ठी लिख करके गयो तो भगवान उसी प्रकार से 25.25 मण ले ल्यो सुपारी, 25.25 मण रोली ले ल्यो, 25.25 मण मेहंदी ले ल्यो महाराज, 25.25 मण मोली ले ल्यो। और गिरी छुआरा पिस्ता नोजा, काजू किशमिश चोखा ल्याया महाराज, ले ल्यो। 25.25 मण ले ल्यो कलेवो और मेवा की बोरी ले ल्यो महाराज। 1000 थान मेहंदी का ले ल्यो और साल दुसाला कापड़ा ले ल्यो और 80,000 तो मोहरां ले ल्यो और करोड़ करोड़ रुपया रोकड़ी ले ल्यो। तो पहली चिट्ठी के अनुसार भगवान जो मांड्यो थो, सो महाराज डबल डबल करके दे रहा है। बाद में दूसरी चिट्ठी जो बाई लिखा करके आई थी, बीके अनुसार भगवान निकाल निकाल करके दे रहा है। बीके नगर हजार पूछने पर चिट्ठी और नरसी जी नानी बाई ने बोला था, बेटा जा, तू लिखा करके ल्या। और बा चिट्ठी निकाली, बीके अनुसार भगवान निकाल निकाल करके दे रिया है महाराज। पड़ोसी का सोना का तीर, हे राम। तो पड़ोसी के मांयने भील जाति का भील रहता ना, बांके धनुष बाण का तीर सोना का मांग्या था, सोना का तीर दे दिया। और गांव के मांयने जो कुम्हारां का चाक है घरघेर, 1.25 लाख रुपया बांने दे दिया। और पीपल के गाछ के मांयने जितना पत्ता है और पारस के गाछ जितना पत्ता है, उन्हीं के मुताबिक महाराज है, और उतना ही जारी, जरी, कुंजरी सब दे दिया महाराज। जवाई जी को सोना को फूल दे दियो, जिठानी जी ने, देवरानी जी ने जरी कुंजरी दे दी महाराज, और बाई के लिए सोना को बाजोट लाया, बाजोट दे दिया महाराज, और चुंदड़ी लाया है। और अठीने सूरत से जो बारात आई है, उनकी खातरदारी में जो लिखा था, सब दायजा में 1.25 लाख नकदी। और महाराज भगवान ये सब देख करके नारायण से कह दिया, बोले, महाराज और ले लो। नारायण जी भगवान से हाथ की माला लेवो चावे है, माला नहीं दे तो नारायण बहुत जाए, बहुत जाए, रूस गो महाराज। रूस गो। रूस गो। मने थारी माला दो। और महाराज एक बार मना कर दिया, बहुत जा, नकटो जा, रूस गो महाराज। बाद में जाकर के बांने मनाया और बांने माला दीनी, बांकी पहरावणी करी है महाराज। और बाद में और सिरोपाव दिया भगवान ने। और भीतर जाकर के नारायण आपकी माता ने बोले, माँ, आपां तो महाराज लुटगा। अरे महाराज, बगल के मांयने आपणे जको भील रवे है, बांका तीर सोना का मांग लिया। अरे कुम्हारां का घरघेर 1.25 लाख रुपया मांग लिया बावड़ी, आपणे घर में के आयो? दोनों माँ बेटा भीतर में विचार करे है, लेकिन नरसी जी बोला, मेरो सांवरो सेठ है। दुनिया में चोर बतायो गो भगवान ने, बाकी मेरो सांवरो तो सांवरो सेठ है महाराज। अरे सांवरियो है सेठ, जिनकी जो भावना है उसी प्रकार से भगवान वहां पर दिख रहे हैं। पगड़ी बांध राखी है कान में और कलम लगा राखी है, बही ले राखी है, और सेठ बणेड़ा, गोल गोल चश्मा लगा राखी। लेकिन महाराज दुनिया चोर बताई होगी, म्हारो सांवरो तो सेठ है, सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है। सांवरियो है सेठ। सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है, अन सारी दुनिया जानी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है। सांवरियो है सेठ। ना अन्न की कमी है, ना धन की कमी है, भर्या भंडारी है। ना अन्न की कमी है, ना धन की कमी है, भर्या भंडार है। दिलदार सांवरियो, दिलवार राधा जी, लुटावे प्यार है। दिलदार सांवरियो, दिलदार राधा जी, लुटावे प्यार है। अरे हो, करे नहीं देर, करे नहीं देर, करे सबकी रखवाली रे। करे नहीं देर, करे नहीं देर, करे सबकी रखवाली, अन सारी दुनिया जानी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है। सांवरियो है सेठ। चिंता दूर करे, मेरी पीड़ा दूर करे, रख लेवे मेरी बात रे। मेरी चिंता दूर करे, मेरी पीड़ा दूर करे, रख लेवे मेरी बात रे। अरे ओ, जीवे छप्पर फाड़, जीवे छप्पर फाड़, इनसे कोई नहीं दानी है। जीवे छप्पर फाड़, ये जीवे छप्पर फाड़, इनसे कोई नहीं दानी है, अरे सारी दुनिया जानी है। सांवरियो है सेठ, म्हारो सांवरियो है सेठ, म्हारो राधा जी से ध्यानी है। सांवरियो है सेठ, हे सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है। अन सारी दुनिया जानी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी। सांवरियो, सुख दुख में राधा जी सदा मेरे साथ है। सुख दुख में सांवरियो, सुख दुख में राधा जी सदा मेरे साथ है। मेरे सिर पर हाथ धरे, मेरे मन की पूर्ण करे, रख लेवे मेरी बात है। मेरा चिंता दूर करे, मेरे मन की दूर करे, रख लेवे मेरी बात है। अरे हो। हरि की थी भगतां को तो काम एक हाजर लगानी है। भगतां को तो काम, ये भगतां को तो काम एक हाजरी लगानी है। अस सारी दुनिया जानी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है। सांवरियो है सेठ, ये सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है। अन सारी दुनिया जानी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ। सांवरा सेठ की जय हो। और महाराज, भगवान आपको और नेक कर रहे हैं। नानी बाई ने और चुनड़ी उढ़ा रहे मेरे भगवान। नानी बाई तिलक कियो है, टीको निकाल्यो भगवान के, शरबत को गिलास, और बहुत राजी हो रहे महाराज। यदि मायरा री बेला आई, सोनड़ बाई ने उठाई, संग मजीरा बाजे आंगे। सोनड़ बाई ने उठाई, संग मजीरा बाजे आंगे। ओ भगतो, संग मजीरा बाजे आंगे। ओ भगतो, संग मजीरा बाजे आंगणे। ओ श्री रंग देख आया, भगतो प्रतापो गावे मायरो। ओ भगतो गावे भगतो मायरो। बेला आई, चूनड़ बाई ने उढ़ाई, संग मजीरा बाजे आंगणे। ओ भगतो संग मजीरा बाजे आंगणे। रंग जी का भाग जाग्या, मंगल गावा गाया, राधा रुक्मण संग आया, राधा रुक्मण आए। ओ भगतो राधा रुक्मण संग आया। मायरो तो भर दे रे सांवरिया लाल, मायरो तो भर दे रे। काना भर दे, भैरा दे, सिर पर धर दे रे सांवरा, भर दे ओढ़ा दे सिर पर धर दे रे। सांवरिया लाल मायरो तो भर दे रे, सांवरिया लाल मायरो तो भर दे रे। लीलो मायरो सांवरियो मेरो बेगो आयो रे, लीलो मायरो। लीलो मायरो सांवरिया मायरो। बेगो आयो रे, हेलो मारियो। भर दियो मायरो सांवरियो नानी बाई को रे, भर दियो मायरो। ओ भर दियो मायरो सांवरियो नानी बाई को, भर दियो मायरो। ले लो मायरो सांवरियो मेरो बेगो आयो रे, भर दियो मायरो, भर दियो मायरो सांवरियो नानी बाई को रे, भर दियो मायरो। होली को भर लो भगतो रंगे गुलाल से। तुम झोली भर लो भगतो रंगे गुलाल से। एको लुटावे मारो गिरधर गोपाल रे। एको लुटावे मारो गिरधर गोपाल से। कठे से आई सोटी, कठे से आयो हीरो। कठे से आई सोटी, कठे से आई सोटी, कठे से आयो जीरो। कठे से दिल्ली से आई सोटी, जयपुर से आयो जीरो। द्वारिका से आयो रे, मारो जामण जायो पीरो। ओ द्वारिका से आयो रे, मारो जामण जायो पीरो। द्वारिका से आयो रे, मारो जामण जायो पीरो। ओ द्वारिका से आयो रे, मारो जामण जायो पीरो। अरे नानी बाई आकर ओढ़ो ये। अरे नानी बाई आकर ओढ़ो ये। सांवलियो लायो तारा की चुनड़ी। सांवलियो लायो तारा की चुनड़ी। अरे नानी बाई आकर के ओढ़ो ये। मारी नानी बाई आकर के ओढ़ो ये। सांवलियो लायो तारा की चुनड़ी। सांवलियो लायो तारा की चुनड़ी। चुनड़ी का तारा चम चम चमके रे। चुनड़ी का तारा चम चम चमके। सांवलियो लायो तारा की चुनड़ी। सांवलियो लायो तारा की चुनड़ी। सांवलियो लायो तारा की चुनड़ी। ओ नरसी के आनंद भयो, जय सियावर राम की। नरसी के आनंद भयो, जय सांवरिया लाल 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 की। नानी बाई रे मायरो आयो, सांवरिया लाल की। सांवरियो तो भरने आयो, जय सांवरिया लाल की। सांवरियो तो भरने आयो, जय सांवरिया लाल की। नरसी के आनंद भयो, जय सांवरिया लाल की। नरसी के आनंद भयो, जय सांवरिया लाल की। राधा रानी की जय, महारानी की जय। राधा रानी की जय, महारानी की जय। राधा रानी की जय, महारानी की जय। राधा रानी दर्शाने वाले की जय जय जय। राधा रानी की जय, महारानी की जय। राधा रानी की जय, महारानी की जय। होलिया में उतरे गुलाल, 14 वृंदावन में। होलिया में उतरे गुलाल, चालो रे वृंदावन में। होलिया में उतरे गुलाल, चालो रे वृंदावन में। ए चालो रे वृंदावन में। चालो रे वृंदावन में, चालो रे वृंदावन में, चालो रे वृंदावन में। होलिया में, होलिया में, होलिया में उतरे गुलाल, चालो रे वृंदावन में। होलिया में उतरे गुलाल, चालो रे वृंदावन में। होलिया में उतरे गुलाल, चालो रे वृंदावन। वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी, वृंदावन जाऊंगी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे विरह की पीड़ सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे विरह की पीड़ सखी, वृंदावन भजन गाऊंगी। श्याम सलोनी सूरत पे दीवानी हो गई। श्याम सलोनी सूरत पे दीवानी हो गई। अब कैसे, अब कैसे, अब कैसे धारूं धीर सखी, वृंदावन जाऊंगी। अब कैसे धारूं धीर सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे, मेरे उठे, मेरे उठे विरह की पीड़ सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे विरह की पीड़ सखी, वृंदावन जाऊंगी। छोड़ दिया मन भोजन पानी श्याम की याद में। छोड़ दिया मन भोजन पानी श्याम की याद में। ओ छोड़ दिया मन भोजन, भोजन पानी श्याम की याद में। मेरे नैनन, मेरे नैनन, मेरे नैनन बरसे नीर सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे नैनन बरसे नीर सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे विरह की पीड़ सखी, वृंदावन जाऊंगी। इस दुनिया के रिश्ते नाते सब ही तोड़ दिए। इस दुनिया के रिश्ते नाते सब ही तोड़ दिए। तुझे कैसे, तुझे कैसे, तुझे कैसे दिखाऊं दिल चीर सखी, वृंदावन जाऊंगी। तुझे कैसे दिखाऊं दिल चीर सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे विरह की पीड़ सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे विरह की वृंदावन जाऊंगी। नैन लड़े मेरे गिरधारी से, बावली हो गई। नैन लड़े मेरे गिरधारी से, बावली हो गई। मेरे नैन लड़े गिरधारी से, बावली हो गई। नैन लड़े गिरधारी से, मन बावली हो गई। दुनिया से, दुनिया से, दुनिया से हुई अनजान सखी, वृंदावन जाऊंगी। दुनिया से हुई अनजान सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे, मेरे उठे, मेरे उठे विरह की पीड़ सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे विरह की पीड़ सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी, वृंदावन जाऊंगी, वृंदावन जाऊंगी। मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ काली पगड़ी वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार। यार है, तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। होए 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 होए, काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही तराना। ओ मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही तराना। श्याम सलोने दार है, ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। पागल प्रीत की एक ही आशा, दर्द दिल दर्शन का प्यासा, दर्द दिल दर्शन का प्यासा, दर्द दिल दर्शन का प्यासा। तेरे तेरे हर वादे पे मुझे इतबार है, इतबार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ सांवली हो गया, दिल दीवाना हो गया, मेरा दिल दीवाना हो गया। सांवली सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। एक तो तेरे नैन तिरछे, दूसरा काजल लगा, लगा, दूसरा काजल लगा, दूसरा काजल लगा। तीसरा, तीसरा नजरें मिलाना, दिल दीवाना हो गया। तीसरा नजरें मिलाना, दिल दीवाना हो, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो। एक तो तेरे होठ पतले, दूसरा लाली लगी। एक तो तेरे होठ लाली लगी। एक तो तेरे होठ पतले, दूसरी लाली। दिल दीवाना हो, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया। दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया। सांवली सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो। एक तो तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी लगा। तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी लगा। एक तो तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी लगा। एक तो तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी लगा। तीसरा, तीसरा, तीसरा मुरली बजाना, दिल दीवाना हो गया। तीसरा मुरली बजाना, दिल दीवाना हो गया। दिल दीवाना हो गया, मेरा दिल दीवाना हो गया। दिल दीवाना हो गया, मेरा दिल दीवाना। सांवरी सूरत पे मोहन, दिल दीवाना हो गया। वो भी भक्त रथ आरूढ़ हो जावे भगवान। नरसी जी तो भगवान के चरणां में गिर जावे और श्री रंग जी नगरवासियों के साथ में विनती करवा लाग जावे भगवान की। सभी जणा हाथ जोड़ करके बोल्या, हे भगवान, हम सब आपके ताबेदार है प्रभु। बैठ जाओ, बैठ जाओ ना। कही इस साइड बैठ जाओ या इस साइड। परस्पर बीनती, नमस्कार कर जोड़, बहुरी कृपा कर आयो, श्री रंग जी कही नोर। सभी बोला, म्हाने माफ कर दीजो भगवान। लेकिन भगवान के खुद के आंख्यां में आंसू आवे और बोल्या भगवान कि सभी खुश रहो, सभी राजी रहो। और करुणा पुकार विदाई दी भगवान की, द्वारिका पधार्या भगवान। इधर में सभी लोग नरसी जी की जय जयकार कर रहे हैं। सारा कार्य सुसंपन्न हो जावे। अब पाड़ोस का माना पेमली पाड़ोसण थी, जकी नानी बाई ने बोल मारती थी, एक आंख की, एक आंख फूटेड़ी काणी ही वा। आकर के काम बिगाड़ दियो। चोखो भर्यो सी मायरो, जाणां म्हे भर्यो सी मायरो। आज मेरी भाणजी के दोहिती हुई है, बीने छोड़गा। हे भगवान, मेरी भाणजी के दोहिती हुई है, बीने छोड़गा। और महाराज नानी बाई दौड़ी दौड़ी बाबा के पास में, पिताजी, पिताजी, से काम होगा। आ पेमली पाड़ोसण है, तो आ बोले कि मेरी भाणजी के दोहिती हुई है, बीने कपड़ो कोनी दियो। बेटा म्हारे कने तो के तू जाणे सारी बात। एक काम करो, हमारी खड़ताल ले जाओ और खड़ताल ले जा करके कोई दुकानदार के पास में जाओ और बठे जा करके गिरवा रख दो और कपड़ो ले आओ। और कपड़ो ला करके पेमली पड़ोसन ने दे दिया महाराज। नरसी जी बोल्या, वाह रे वाह भाई सांवरा, वाह भाई सांवरा, मेरी खड़तालां तो तू गहणे मिलवा दिया है। अरे गोपाल, मैं तने रिझाऊंगा तो कईयां रिझाऊंगा। लेकिन महाराज नरसी जी तो हाथ का दोनों ताली बजावा चालू कर दिया महाराज। जद मेहता नरसी ने करुणा करी राम जी, जद तो नरसी मेहता ने करुणा करी। इंदर तो आता ने लागी एक घड़ी जी राम जी। इंदर तो आता ने लागी एक घड़ी। बड़े बरसात हो रही है, लेकिन क्या की बरसात हो रही है? कपड़ा की बरसात हो रही है। गांठ आकर आकर के पड़ रही है महाराज। जब तक नरसी जी ताली बजाता रहोगा, तब तक बड़ी गांठ आ आकर के पड़ेगी महाराज। ऐसी कृपा कर दी भगवान। बरछे जे कापड़ा ने माथे छे जी शोक राम जी, बरछे जे कापड़ा जी, बरछे जे शोक, छिंदी राम जी। छिंदी छिंदी मोहरां बरसे, रुपया बरसे रो। बरसे है कापड़ा की लाग रही धार राम जी, बरसे आपदा की लाग रही धार। दर्पण लाग्यो देख सारो नगर हंजार राम जी, दर्पण लाग्यो देख सारो नगर हंजार। सवा सवा मण का तो कापड़ा पड़े राम जी, सवा सवा मण का तो कापड़ा पड़े। पेमली पाड़ोसण का तो टापरा पड़े राम जी। पेमली पाड़ोसण का तो टापरा पड़े। हंस म्हारी नांदी बाई फूल झड़े राम जी, हंस म्हारी नानी बाई फूल झड़े। देखो म्हारी सासू जी पर बूगीचा पड़े राम जी, देखो म्हारी सासू जी पर बूगीचा पड़े। नरता धोके देवता, अरे, अरे, लागे माथे चोट राम जी। डरता धोके देवता ने लागे माथे चोट। आछा आछा देख सासू बांध लीजे पोट। राम जी, आछा आछा देख सासू बांध लीजे पोट। दोराणी जिठाणी ऊभी ऊभी मारे बांग राम जी, दोराणी जिठाणी ऊभी ऊभी मारे बांग। नारायणा देवर को तीजो टूट गयो टांग राम जी, नारायणा देवरिया को तो टूट गयो टांग। बाजो रे झरनाटो है पुकार्यो सारो साथ राम जी, बाजो है झरनाटो रे पुकार्यो सारो साथ। पेमली पाड़ोसण को तो टूट गयो हाथ राम जी। पेमली पाड़ोसण को तो टूट गयो हाथ। कापड़ो तो लेर बाई बजाजां के गई राम जी, कापड़ा तो लेर बाई बजाजां के गई। ताला तो छुड़ाय मैं ता नरसी ने दई तो राम जी। ताला तो छुड़ाय मैं ता नरसी ने दई। तो म्हारा बाबा जी है ताला तो थारी राम जी, थे तो म्हारा बाबा जी थे ताला तो थारी। मिनख मरे छे अब तो थाम ल्यो मेवो। राम जी, मिनख मरे छे अब तो थाम ल्यो मेवो। थारा तो कुटुम का बाई, थारा तो कुटुम से बाई नरसीलो डरे बावली, थारा तो कुटुम से बाई नरसीलो डरे। मोटा मोटा पेट वाली मोकली फिरती राम जी, मोटा मोटा पेट वाली मोकली फिरे। भगत वछल सारा सब काज राम जी। भगत वछल प्रभु सारा सब काज। नानी बाई का माय राखी ठाकुर जी ने लाज, साबा राम जी ने लाज, जय जय नारायण हरि। हे महाराज, वठे बरसात होबा लागी, कपड़ा की पोट कीधी और नरसी जी खाली ताली बजा रहे हैं। नरसी जी की झांझ तो बाई दौड़ करके गई थी बजाजां के दुकान में गहने मेल दीनी और महाराज अब कपड़ो लेकर के आयगी। नरसी जी, हे सांवरा, तने क्यां से रिझाऊं मैं? मैं तो नरसी जी ताली बजावा लाग गया और बाकी बाणी ने सुन करके भगवान बड़ी बरसा चालू कर दी। कपड़ा की पोट पड़े, मोटी मोटी पोट पड़े, छीदी छीदी मोर पड़े, मोटी मोटी पोट पड़े महाराज। और बसे है महाराज कापड़ा की लाग रही धार, और डरप्यो सारो देखवा लागो नगर हजार, डरबा लागो। सवा सवा मण का तो कपड़ा पड़े, और पेमली पाड़ोसण का तो सारा टापरा ही पड़े। बहुत खोलनी ही बा महाराज, नानी बाई ने बहुत दुख घाल्यो। और हंसे म्हारी नानी बाई, और फूल झड़े, और देखो जी म्हारी सासू जी पर भूजा पड़े। डरता धोके देवता ने लागे माथा चोट। आछा आछा देख सासू बांध लीजिए पोट। हे महाराज, दोराणी जिठाणी मारे ऊभी बांग, रोबा लागी, हे भगवान बचाओ। नारायणो देवर की तो टूट गई टांग। एक गांठ आकर के नारायण की टांग पर लागी और टांग टूट गई। और बाजो बाजो झरणाटो है, और पुकारो सारो साथ है, और पीरली पाड़ोसण को तो टूट गयो हाथ। हाथ भी टूट गो, आंख फूटेड़ी है महाराज। और कपड़ा तो लेर बाई दौड़ी दौड़ी गई, कपड़ो लेकर के बजाजा के गई, बोले, ओ महाराज, थारो कपड़ो ले लो, मैं ताल माथे दे दे। अरे मैं ताल झांझ ला करके आपका पिताजी बोले, पिताजी ल्यो, वो मेवो बंद कर दो बरसात ने। और बंद कर दिए महाराज। नानी बाई बोली, धन्य हो म्हारा सांवरा बीरा, अब थम जाओ म्हारा बीरा, धन्य हो म्हारा पिताजी। और नानी बाई और शीश झुकायो आपका पिताजी के सामने। नरसी जी बेटी ने उठा करके अपने कलेजे में लगाया और माथा पर हाथ धर्यो, बेटा कोई भूल हो गई है तो म्हाने थे माफ कर दीजिए। लेकिन बाई जाकर के भगवान के सामने, पिताजी के सामने बालकां की भांति रोबा लाग जावे। तब नरसी हाथ जोड़ करके सबने बोल्या है कि नहीं, म्हाने माफ कर दीजो कृपा निधान। अब पूरो थे मैं और मैं थाम लियो भगवान, समय समय पर इयां म्हाने देखता रहीजो। और भगवान बरसात बंद कर दी। नरसी जी जय जयकार करवा लागेगा। नरसी जी की विदाई हो रही है महाराज, तो सबको प्रणाम किया नरसी जी, आपकी गादली पर चढ़ करके। नरसी जी करुणा विदाई, नरसी जी की करुण विदाई हो रही है। रो पड़े नगरवासी नरसी जी के सामने। नरसी जी बोले, भूल चूक से माफ कर दीजिए म्हाने, हम तो बेटी वाले हैं, गलती के पात्र हैं। बेटी नानी बाई इतनी रोई, इतनी रोई बाबा के सामने, आंसू रोक नहीं पाई है। नरसी जी की वाणी बंद हो गई, रोक नहीं पाया आंसू। और महाराज, खुश रो बेटा, राजी रो बेटा, तेरो सुहाग अमर हो, अजर हो, आशीर्वाद दिया। और साधु समाज के सागे अपनी गाड़ी में बैठ गया, पूरा नगर देख करके और रहा नहीं गया, नरसी जी की जय जयकार करना चालू कर दिया। विदा भई नरसी तब सबते करी प्रणाम, भई परस्पर बीनती गवने निज निज धाम। तब गाडोली ने हाँक के संत लिया सब संग, चले मृदंग बजावते पद गावत रुचि रंग। रास्ता में कीर्तन करता करता और महाराज चला जावे है। ओ नरसी जी को मायरो प्रेम से, भाव से, श्रद्धा से आप सब सुण्या हो, आपके घर में सानंद की प्राप्ति हो महाराज। माघ मास सुदी सप्तसदी पूखी नसर रविवार, मायरो नरसी कै तणो सांवल भरियो अंजार। 1616 में विक्रम संवत जान करके महाराज 1481 में साखी सालिक जान और भक्तां के हितकारी भगवान मायरो भर्यो। जो गावे, सीखे, सुणे, बैकुंठा को वास मिले, बीके घर के मांयने हर प्रकार की प्रसन्नता बनी रहे। तन मन धन से गाने वाला, सुनने वाला सब सुखी रहे। और रतनों खाती ने बनायो है, सभी के घर में आनंद की प्राप्ति हो। आप लोग टूटा फूटा शब्दां के मांयने म्हां कन मायरो सुण्यो, आप सबने भगवान की ओर से खूब खूब घर के मांयने आपके घर में वैभव की प्राप्ति होए। आप सभी लोग हमेशा हंसते रहो, हंसाते रहो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। आरती करेंगे। ठीक है, तो फिर तो भाई आते विराम, जाते विराम। जाते विराम। वहां चलना है ना गौशाला में? हाँ, तो यहाँ से प्रस्थान करेंगे, गौशाला में जाएंगे सभी लोग भक्तगण। विनोद जी परोपकार आदमी है। अरे आते विराम बोलो, जाते विराम। आते विराम बोलो, जाते राम बोलो, राम राम राम। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं। जानकी नायकं रामचन्द्रं भजे। जानकी नायकं रामचन्द्रं भजे। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव। त्वमेव। स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः। स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः। महि देवहितं यदायुः। शतमिन्नु शरदो वन्ति देवा यत्र नश्चक्र। बोलो गैया मैया की जय हो। सेठ की जय हो। गुरुदेव भगवान की जय हो। माता पिता के चरण कमलों की जय हो। संत भगवान की जय हो। माता पिता। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमः। माता स पिता, देखो माता स पिता, माता का आशीर्वाद। ऐसे उज्ज्वल कर्म होते हैं, ऐसे परोपकार के कर्म होते हैं। पिता का पुण्य, माता का आशीर्वाद और परिवार का भाग्य जब जुड़ता है, हाँ, जब जुड़ता है ना, धर्मपत्नी को पकड़ में लेवो, राइट में लेवो। ये किया गया कर्म है और आगामी और पीछे भी द्वादश वरान द्वादश परान पुरुषान आत्मानं च पवित्रीकर्तुम्। आपके ऊपर के और 12 पीढ़ी, आपके आने वाली 12 पीढ़ी को पवित्र करने वाला कर्म किया आपने। ऊपर के 12 पीढ़ी को तो मोक्ष मुक्ति प्राप्ति करने वाले, और आने वाली जो 12 पीढ़ी है उनको मुक्ति, समस्या का समाधान। आपने गौ माता के हित के लिए जो किया है, आपको फलित होगा, आपके घर में वृद्धि होगी, तुष्टि होगी और पुष्टि होगी। गौ माता का आशीर्वाद आपको खूब मिलेगा। मंगलम भगवान विष्णु मंगलम महाराज की। आओ जी, सारे एक साथ है, आओ। भगवान की जय। प्रभ सिंहनगर कीजे सब काजा, कौशलपुर राजा। बोलो हनुमान जी महाराज की जय। गैया मैया की जय हो। मात पिता गुरुदेव की जय हो। आज के आनंद की जय हो। भक्त और भगवान। राकेश नीचे। ॐ शान्ताकारं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविज्ञानगम्यं नाथं नैवेद्यं नैवेद्यं समर्पयामि। जल आचमनीयं समर्पयामि। शब्दद्वारा त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। इसने सामने देख लो। थोड़ा सा पीछे आ जाओ ना आप। सामने, सामने देखना। सामने धीरे बोल लेते हैं। क्यों? ये साइलेंट बंदा नींद ऊपर आ गई है। क्यों? धन्यवाद भाई। हमारे गांव के लिए इतना मान सम्मान किया, शब्द ही नहीं बचे हमारे पास कि कितना हम बोल सकें। आज के इस कार्यक्रम के मुख्य अतिथि श्रीमान विनोद कुमार जी गोस्वामी को समस्त ग्रामवासियों एवं गौ सेवा समिति की तरफ से हार्दिक आभार। हमारे गांव की गौ सेवा समिति को जब भी कोई भी तरह की ज़रूरत हुई तो उन्होंने तहे दिल से कहा कि मैं आपकी सेवा के लिए तत्पर तैयार हूँ। मुझे हमेशा याद कर लेना, जो भी कोई गांव की इच्छा होगी, कोई आपके लिए कोई प्रकार की दिक्कत नहीं है, मैं तैयार हूँ। हमारे राजस्थान में परंपरा रहती है कि हमारे आए हुए अतिथियों का आदर सत्कार करना। तो इस कड़ी में मैं सबसे पहले विनोद जी गोस्वामी को श्री परमेश्वरानंद जी को साफा पहनाकर स्वागत करेंगे। हाथ लगा लो साफा के। एक मिनट। लाइट है। तेरी मम्मी जी है क्या? एक मिनट, रोकिए बेटा, वेट, पीछे हो जा बेटा थोड़ो। ठीक है जी। ओके। अब मैं जगदीश जी सहारण। थोड़ो पड़ा को। एक मिनट, एक मिनट। ठीक है जी। ओके। ठीक है। अब मैं रोशनी देवी से आग्रह करूँ कि वो ललिता जी को शाल ओढ़ाकर सम्मान करें। आगे आ जाओ आंटी, आगे सामने देखो। ठीक है। अब मैं श्री रामकिशन जी गोस्वामी से आग्रह करूँगा कि वो रवि कुमार को साफा पहनाकर स्वागत करें। सोनू भी इसमें। ताली तो खुल के बजाओ जी। ताली खुल के बजाओ भाई। ये एक शुरू हो रहा है आपका। राकेश। आजा, आजा भैया। भीमा जोड़ ले इसे। भीमा जोड़ो। सामने देखो। रुको, रुको, एक मिनट रुको, रुको। एक मिनट रुको। ठीक है। कंजूसी नहीं भाई। अब मैं जयदेव भारती से आग्रह करूंगा, किशन जी को सम्मान प्रतीक भेंट करें। ठीक है। एक बार और ठोको ताली। लो जी। अरे ताली बजा लियो। अब मैं आग्रह करूँ रूपनारायण गोस्वामी से वो विनोद कुमार जी का सम्मान प्रतीक देकर सम्मान करें। अब मैं हनुमान जी चारण से आग्रह करूंगा कि वो बनवारी लाल गोस्वामी को सम्मान प्रतीक भेंट करें। आओ बनवारी काका। ठीक है। अब मैं मांगीलाल गोस्वामी से आग्रह करूंगा कि नरेश जी को सम्मान प्रतीक दें। मांगीलाल जी। हाँ जी। नरेश पुरी, हिसार से। नरेश भाई। सामने देखो मंदिर। जो भी है इसके अंदर। ठीक है। चरण भाई आ जाओ। लो तालियां। अब मैं चरण जी भाई से आग्रह करूंगा, पूर्ण जी भाई। मांगीलाल शर्मा से आग्रह करूंगा कि छोटू गिरी गोस्वामी को सम्मान प्रतीक देकर सम्मानित करें। आओ, आओ, आओ। ठोको ताली। ठीक है। हाँ, रुकजो 2 मिनट। सोन भाई जी, ओ सोन भाई जी। ठीक है जी। ये सुधीर की है। मेलू। बोतल नहीं तो नहीं। ले लिया। और अरे, छोरियां का गए। प्रसाद लेके जाइए भाई सारा। बंद हो जाएगी, देख के आया। पूरा हाथ देख के दिखा के ना। राम हुए के सबने दे दो। एक मिनट, इस साइड देखो जी। चलो ताली बजाओ भाई। एक मिनट। बेटा रुक जा। देख लिया तो जोड़ीदार हो। ठीक है जी। थोड़ी सी गर्दन नीचे।